भाई, एक औरत है ना, अपणे खेत में तै न्यार लेके आण लाग रही थी, सर पे उसके गठड़ी, अर गोर के नगाया में काण लाग रही थी। गोर में आच्छी सारी घास जाम री, चमासे के टाइम में जाड़े जाम रे, उसने उनके बीच में के कीड़ा कांडा बैठा, उसने नहीं पता। क्योंकि पहले की लुगाई ज्यादातर डाठे मार के ना, या फिर वो वैसे वाला घूंघट मार के चाल्या करदी। जो भी उसके भीतर बैठा था, मतलब सांप बैठा था उड़ै, उसने उसके मुंह लगा दिया, वा काट ली। वा घर आके ना बतावै कि भी मेरा किसे कीड़े ने मुंह लगा दिया। उसने मैं देसी बैदा के ले जा ठा, क्योंकि आज तक अगर थम 15-20 साल पहले देखोगे ना, तो इतने डॉक्टरां की सुविधा नहीं होया करती अर ना घर घर साधन होया करते। तो देसिया के ले जाण में जो है उसकी मौत हो जावे, नहीं बचती वा। पहले के आदमी बहुत घणे नुए मरया करते, डॉक्टरां की सुविधा नहीं थी पहले इतनी, जितनी ईब हो रही है। तो वो जब वा मर जा तो उसके बाळक होवे हैं जो 5 साल का, 4 साल का, नू इतनी सी एज के उसके बाळक होवे हैं। तो घर वाले नू सोचे हैं कि भाई बाळकां की बिरान माटी हो जाएगी, बाळकां ना टूक नहीं है, कौन इन्हें पालेगा। तो वे अपनी छोटे वाली बेटी ने जो है उनका ब्याह दे हैं। ब्याह दे हैं तो नू मान लो कि जब दो बाळक बाण के थे पहला, तो उसने तो किते ना किते उन पर अपनी जो ममता थी उनके ऊपर न्यौछावर कर दी और बोल दिया अपने पति तै कि मेरा ऑपरेशन करा दे, मन्ने तो ये बाळक भतेरे, मैं कोन्या जामदी, और अगर मैं जामूंगी तो फिर इन बाळकां गेला दुबात बाजेगी, क्योंकि अपना जामे पीछे ना अपने नु कहा कर अपने पेट में तो एक डला लिकड़्या, उसकी भी माँ ने मेर होया करे कि यो मेरा है। तो वा नी जामदी बाळक, ऑपरेशन करा लेवा अपना। इब भाई बाळक बड़े बड़े हो जा हैं, बाळकां तो उसने नु मान लिया अपनी जवानी भी न्यौछावर कर दी उनके ऊपर, अपनी ममता भी न्यौछावर कर दी उनके ऊपर। लेकिन जब बाळक बड़े हो जा, बहू आ जा, छोरी ब्याही चली जा, छोरे का बहू आ जा है, जो बहू हो है वा उसने अपनी सासू मान लेगी? छोरा है, छोरे नु पता था कि या मेरी माँ कोन्या, मेरी मौसी है या। सासू बहू की जो सगी होया करा उनने की नहीं बनती, या तो फिर सौतेली थी, इसकी क्यूकर बन जावेगी? इब उनकी कहा सुनी होण लग जा है, छोरा अपना कह दे है, अगर आगा आगा काम करेगी, चुप रहेगी तो रोटी खा लेगी आड़ै, नहीं तो अपना रास्ता नाप ले। तू मेरी माँ ना के इतना जाम रख्या हूँ मैं, तू क्या आक दिखा रही है? आदमी है, आदमी नू चुप्पी खेंच जा है, अक दो रोटी खाणी है। जब तू इसकी ओड़ में बोल्या तो तेरे भी नुए कचोद भी लागेंगे और धक्के भी लाग सके हैं। वो नू चुप्पी खेंच जा। इब आड़ै नू बताओ भाई मन्ने, आड़ै सबतै ज्यादा, सबतै बड़ी गलती किसकी है? उस आदमी की है कि उस छोरे बहू की है? मेरे तै कमेंट में जरूर बताइयो। अक उस औरत की है कि उसने अपना बाळक ना जाम के नै, उसने अपनी बाण के बाळकां पे अपना सारा टाइम दे दिया। नु मान लो कि वा बाळक ए थी उस टाइम पे भी, जब वा 13-14 साल की, वा उड़ै आके ना उसकी माँ बन के उनने अपना पालन पोषण लाग गई थी। उसने अपनी जिंदगी में के देख्या? जब उसका बैठ कर रोटी खाण का टाइम आया, उस टाइम पे इसको न झलकारे मिले। पीहर में पड़ के टाइम काटणा पड़ जाया करे इसी औरतां ने। अर पीहर में भी क्यूकर, अक सारा गोबर, झाड़ू बुहारी सब कुछ करेगी आगे आगे, चुसकेगी नहीं अगर रोटी खाणी है तो। क्योंकि उस टाइम ते ही जब वो अपने खुद के बाळकां ने ब्याह ले, उस टाइम ते ही माँ बाबू तो बहुत कम्मां के पावे हैं बैठे। भाई भाभियां के धोरै तो नुए रहणा, जुकर छोरे बहुआं के आगे काम कर करके न रहणा था, नुए भाई भाभियां के धोरै रहणा पड़ेगा। क्योंकि उस टाइम पर भाई भाभियां के बाळक भी ब्याहे जा ले हैं। तो नू बताइयो आड़ै मेरे तै, उस औरत की के गलती थी, उसका के कसूर था? वो गारंटी तो खैर आजकल अपने खुद के जामे होड़ा की भी नहीं ले सकते, लेकिन पहले की लुगाइयां की ना, ये आड़ै बात नू आवै है भाई, पहले का टाइम घणा बढ़िया था और आज का टाइम बहुत घणा खराब चल रहा है। जब भाई इन लुगाइयां की जो ये याणी याणी उम्र में जिनके ब्याह हो जाया करते ना, इनकी उस तै देख्या जावे ना, तो आज का टाइम घणा बढ़िया। उसने देखे तो उस टाइम पे इनकी मर्जी नहीं चाल्या करती। आज के टाइम में तो ना तो माँ बाबू ब्याहवां अपने बाळक ने नू, माँ बाबू भी समझदार हो रहे हैं आजकल। अक भाई उसका तो बाळक बच्चे हो रहे हैं, काल में तो घणे नहीं तो 5-7 साल में वो चोटी में लठ मारण जोगे हो जाएंगे, फिर या बेचारी कित जावेगी, इसका कौन है फिर? और छोरी भी हैं जो वे भी अपनी जो है आवाज उठा सके हैं कि भाई मैं क्यों करूँगी उसकी गेल्या ब्याह, मैं तो कोना करूँ। तो भाई जब मान ले उस टाइम ने देखे जाओ ना, भाई बाळकां की छोरी क्यूकर जिंदगी बर्बाद हो जाया करती, अगर ऐसी सिचुएशन में आ जावां तो। तो आज का टाइम घणा बढ़िया नू देखे तो। अर रही ये जो रेप होवे हैं जगह जगह, इनने देखी जावे तो भाई पहले का टाइम बढ़िया था, क्योंकि पहले गाम गुआंढ की बेटी की लोग शर्म करया करते। आजकल तो खुद के चाचा अपनी भतीजी ना करके ना रेप अर पाणी में फेंक दे हैं। देख ली होगी या भी न्यूज़ थमने। आजकल लुगाइयां की, मतलब, रेप के मामले में तो कह नहीं सकते लुगाई सुरक्षित हैं, लेकिन जुकर नू जिंदगी बर्बाद हो जा किसी की, उस मामले में आज की लड़की जो है सुरक्षित हैं, क्योंकि ये अपनी आवाज़ उठा जाणै हैं। खुद इनके माँ बाप भी आवाज़ उठा दे हैं। अगर कोई झोली पसार का मांगे भी ना, उसने भी मना कर दे कि नहीं भाई, बेटी ब्याह दी थी, बालक हो रहे हैं, अपने बालकां पे ध्यान दे, अपने बालकां ने पाल दे। हम अपनी दूसरी बेटी की जिंदगी बर्बाद कोना करें। बताइयो भाई, मैं किते गलत हूँ इसमें? अरे इस पूरे इसमें जो स्टोरी थमने सुनी है ना, इसमें नू बताइयो, इसमें सबसे ज्यादा गलती किसकी रही है? मेरे हिसाब से अगर देखा जाओ ना, सबसे ज्यादा गलती उस आदमी की रही है, वो बटेऊ की। जब उसके धक्के लाग गए हैं तो वो उसने लेकर अलग तबे बैठ के भी तो खा सके। क्यों बूढ़ा बुढ़िया अलग तै खांदे कोना रोटी बैठ के ना? बतेरे हैं इसे इसे। इब वह सब कुछ ते अपने घर भी है, अपना माँ बनन का सपना भी है, अपनी जवानी भी है, सब कुछ तो उसने तेरे बालका के ऊपर निछावर कर दी। चल बालका ने तो अपनी माँ नहीं मानी, लेकिन तू तो उसने अपनी लुगाई बना के ले आया था, तू तो उसकी गेल रह सके था। अब कल नै इसा ना हो कि भाई जोन सा ये आदमी है, इसके भी तो धक्के लाग सके हैं। जरूरी तो नहीं है कि इसके टूटेंगे, जब तक उनके धोरै वे रोटी खाए जाकर वे इसका गू मूत कर देंगे, संगवा देंगे। लुगाई तो जब कति नू हो जा ना कि भाई इब तो कति खाट में तै पां ठाण की भी आसंग नहीं रही, जब तक भी वा कोशिश करया करे कि अपने आदमी ने मैं संगवा दूं। जो निभाण वाली हो, मैं उनकी बात कर रही हूँ, जो निभाण वाली हो। जो ना निभाण वाली हो तो वो भाजी फिरया जा हैं।